तू ठीक हो गई? यकीन नहीं हो रहा। लिलिथ। नहीं, नहीं, मेरे तो डरन दी कोई लोड़ नहीं। मेरा नाम निकोदेमुस है। मैं तेरा इलाज कीता सी लिलिथ, याद है? मेरा नाम लिलिथ नहीं है, मैं मरियम आं। जन्म तो ही मेरा नाम मरियम है। पर तैनू हर कोई लिलिथ दे नां नाल बुलाउंदा सी। मैनू देर हो रही है। इक मिनट रुक जाओ मरियम। मैनू तेरी मदद दी लोड़ है मरियम। मैं इक फरीसी हां। मैं यरूशलेम तो आया ते परमेश्वर दा बंदा हां। मैनू ऐदां लगदा है तेरे नाल इक बहुत वड्डा चमत्कार होया है मरियम। तुसीं सचमुच फरीसी हो? हां, एह वेखो। माफ करीं, मैं तैनू, नहीं, मैं इत्थे यहूदी कानून लागू करन लई नहीं आया। फिर तुसीं मेरा नाम किवें जानदे हो? तैनू सचमुच मेरे बारे कुछ भी याद नहीं? मैं धूप धुखाई सी। मैनू कुछ भी याद नहीं है। सब कुछ धुंधला सी। मैं ओह सब याद भी नहीं करना चाहुंदी। नहीं, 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 मैं भी एह नहीं चाहुंदा। मैं इस तरह सोच भी नहीं सकदा। पर तू हुण चंगी हो गई है, एह तां साफ दिखाई दे रहा है। मैं बस एह समझना चाहुंदा कि एह सब होया तां होया किवें? एह तां मैं भी समझना चाहुंदी हां। मेरे जाण तो किन्नी देर बाद तैनू बदलाव महसूस होया? एह तुहाडे करके नहीं होया, ओह कोई होर सी। कोई होर? की मतलब? उसने मैनू मरियम कहा। उसने कहा, मैं उसदी हां, मैं छुड़ाई गई हां। ते तू ठीक हो गई? किने कीता है? मैं उसदा नाम नहीं जानदी, ते जे जानदी हुंदी तां भी तुहानू नहीं दसदी। पर क्यों? मनुक्खां लई उसनू जानण दा अजे समां नहीं आया। मनुक्खां लई उसनू जानण दा? ओह चमत्कार तां करदा है, पर इस लई कोई सेहरा नहीं लैणा चाहुंदा। ओह किहो जिहा दिसदा है? कि ओह जनरल असैंबली दा मैंबर है? जे तू उसनू दोबारा देखेंगी तां की उसनू पछाण लवेंगी? मैनू नहीं पता मैं तुहानू एह सब क्यों दस रही हां। मैं खुद नहीं समझ पा रही, पर मैं तुहानू इन्ना दस सकदी हां, मैं कुछ होर सी अते हुण मैं पूरी तरह बदल गई हां। अते इस समें विच जो कुछ भी होया है, उसने कीता है। हां, मैं सारी उम्र ओहनू भुल्ल नहीं सकदी, बिल्कुल भी नहीं। मैं घर जाके सबत दी त्यारी करनी है, शायद तुसीं भी करनी होवेगी। तू इन्नी बदल गई है कि सबत दे भोजन दी मेजबानी कर रही है। एह तुहाडे जिन्ना शानदार नहीं होवेगा, मैं जानदी हां, पर मैं कोशिश करांगी। सबत शालोम, निकोदेमुस।